बताओ वो भतर काटे एगो लइका पिलुआ फर के जन्मा दे छीना रही ओकरा के लिया के जाता बाहर हमरो संगे संगे बमला के लिया के जाते रानी 4 बजे भोरई जगह के तनी बना द मुर्गी ठेकुआ छिनार काई का कैसे रहूंगी बाबा कि मोर बमलुआ आज बहरा जाता मन नहीं लागता मोर बमला आज बहरा जाई मन नहीं लागता ओ ओ ओ ओए बोय के रे हे जार वतड़ू बाबा अरे जात का बाला देखो रानी हम जा तनी बाहर आ घरे बढ़िया से रही है ना मामूला मैं सारी ओरी के पीछी तू अपने से फींचे सीख रानी कितना दिन हम फींचब सिर पर फिचा जाई तो तू कहीं फींच देबू ना बामल कैसे सीखला लूल बामा सीखे के लूल बा अच्छा वही तरह पे नहीं है बिना फींचल माय के ढोलकी में खाली बोले कोई बातें आँखी से देखले रही का खेला बेला कैसे कोई जला ये तेरी दादी में तू ही भइल बाड़ू ओ फलाना कौन फलाना कौन फलाना रे देख तू बढ़िया से रही है ठीक ना बता बामल तू बा दाढ़ी मूछ बनवा कहाँ जाता जा तनी बाहर का करे कमाई ना तो खैबू का खैबू दाल भात खाई अरे रही तब ना खैबू पैसा खाइम हो पैसा खाइम छिनारी हो मांगो के लइकवा लेके जाता आइम तो जे भी आई कट ओए जे तोरेन तोनी के छू जा उलट पलट जा सारे बोतल का अरे वही तरह में हम और मर जब तक करबू कैसे मुई बे तोला खातिर जुतिया करतनी जुतिया बेटा खातिर कल जाला भतार खातिर तीज करवा चौथ कल जाला दूध तो तू पिए लो तो दूध जे पिए भतर ना हो रहा देखो रानी गाड़ी छूट जी हम जातन ठीक ना बामल रुक जा तक परीछ के भेजूंगी फिर भेंट होई कया कि ना होई परीछ के भेजबू तब तो भगिए जाग जाई सारा 6 महीना रह के तो 1.5 साल रह जाई 1.5 साल कम होला कि बेसी हो कम होला 6 महीना ढेर होला बामल 1.5 साल का 2 साल में आया बामल जल्दी 2 साल में जे जो है ना ते वो जब दूसरा कपड़ा खोल के दूसरा पहन के तुरंत गाड़ी धा लिया जे जब ते गाड़ी धले कि दूसरा कपड़ा पहन के ड्यूटी चल जाई ना दूसरा कपड़ा पहन के आइए जे हां एक जे आई अरे जानी जा कमाए तू खगरिया बामल मार दी छिनरिया गोरिया बामल अरे मार दी छिनरिया गोरिया बामल अरे बाली उठली बाली की नया हां ठीक लगा ठीक बाली उठलाली कनमा के बाबा आई का नाम चूड़ी अरे बाली उठलाली हाथवा के चूड़ी के पीछे हमार लुगरिया बामा अरे जानी जा कमाए तो गोरिया बामा माली छिनरिया गरिया बामा दादी मरते बैठता मार खूब मार कि 5 साल तक याद रहो हो बामो हां जोरा रख बांधा अब लेके का चाहिए तो मार ली पहले काम बो सारा सब कर मेरा रुक चल जाइबू गोड़वा हाथवा टूट जी यही बहाना सारवा रहे के परी हम के घर रे उके उन बनवले के उन तोर तना सोतिया हाथ रोक छिनरी बामल जाइबो त सब टीटी के पैसा देबो त हमर याद आई न बामल एहू तरे आई चला बिचवा बामल बैठबो सिटिया पर बैठब तब याद आई तो ऐसे निहुल जा सारा कैसा हुए करा के ले जा पैसा ना बामल आई तो खूब दे पैसा ढेर था ना तो उन्हीं के चलते पर भतार कितना परेशानी रह रहा है भतकाती कितना प्यार करने अपना बामल से ये झाड़ू से तो फिर मारो बक्सा में रखब हो बक्सा में केने लइका चल गुल दम एकरा खाए पिए के कोनो चिंते नहीं के दिन भर खाली घूमत रहता गोली डंडा खेलत रहता आओ एबरे आज तब तोरो के हम मार के नु आ बताओ तनी तोरा के ए बाबूजी बाड़ू हो का हो बाबा गोड़ लागत नहीं खुश रह बड़ा गोड़े बरे लागे चलल बड़ा का करबू जात नहीं बाहर
तो बाहर गेल तो हमारा घरे अइला का करे। अब देखो मन नहीं कर जाए क्या जइबो ना करब तो जा कमाइब तबे न मेहरारू के खियाइब बढ़िया ले रखब हो। जा बाहर बाहर जाए जोग नहीं खत। अरे बाहर जाए लायक तो बटले बानी हो जा कमा करे लायक रहब तब ना सरवा मैं देह में दर्द कबर गेल बा। ई काहे पीछे के देखा तो उनके हड्डी कीरेक हो गेल बा। आई हो रमा ई कैसे हो गिर गेल का कहतहूं। अरे गिरा रहती तो हम ठीक हो जाती बाकी ऐसा गिरल बानी कि पूछा मत। अब तू तो जानते बड़ू हमार मेहरारू कितना बढ़िया हियो। आई हो दादा तहार मेहरारू कह त पूजा कइले बिया ई बतिया ना देखा कहब भौजी, पूजा कइले बिया। एक बात बताओ जरूर नहीं तू तो जानते बाड़ू वो मारे करी दादी में मरले बिया के सीट पर बैठब तो हमार चुत्तर दुखाए लगी। तो घर जाए दो तो घरे जाए। आई हो रमा हो थो पे मरले बिया हो। कहां नहीं खे मरले जा देखा। आई हो दादा ई तो जा हो घरवा हरदी छपवा लियो ओकरा ले। उ हरदी छापी आ कि नमक मरचा धक दर दीजिए। देखा भौजी अपने कहीं हमके राहे तो पूछ दे ना ना ए देखा देवर जी हम अपना घरे ना जानते बा आजकल के जुग जमाना कैसन बउए आए गाँव में के लगाने लगा देसन काहे हम मरद बाहर बड़न उ जान त हमर एको नतीजा ना छोड़ियन। देखा ऐसा हमरा हम ना कि केहू गांव घर के देखबे ना करी दिन में बहरी निकलबे ना करब घर ही में जितना घर में के काम हुई क्यों हसाब घर में के जितना काम हुई उतना करब तार हरियरी कुल काट देही। ठीक बा तू जा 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 गोबर पानी लुका जा ना तो केहू आवता कुल हम कर दे। का हो बबुआ ठीक है तो भाई बन था। हां हां वो हमर बबुआ आइल बा छोट बबुआ हो गए। ए हित दी बारवा में कहो ई तो लबिया लागता बा उ ना हमन ना ह ना अच्छा ही बताओ कोनो गांव घर तो टक्कर बा का कोनो तहला इका कहत रहो धा का चुरुकिया कबारियो दे हम मरद नहीं के त लगाने लगइबा का तू। अतना काहे खुती अतरू ही तहन तो बाहरी गाल ना तन की मिठाई ना खेत गेलु देव लगा के तो ओ काहे कहते बड़ा तू ही छछलल का बड़ा त मिठाई खइबा हमरा भाई के कह दो घामा में ले आइल बा भैया घाम लागल बा। कोनो मतलब का घामा में लाइल बा हमर भैया घाम लागल बा तू जा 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 कर दो जा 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 हेने सुन तू हेने आव सारा चाह जाई ना हे जो आई के आप बोलत तो सुनाई ना बहिर बा लंगन बा खाली हमें से बोल रही कि तू सही बतिया मत बोल दो। सही बतिया बोलम हमरा ने के बुझा तो राती राती जितना तार काम करे को मैं को कहल दिन हां करही चलो घर में चलो अरे गली गली घूमेला हो मन के भवरवा मिले नहीं चिको करा का हो मलकाही 5-6 दिन हो बमला तकले घर ना आइल कोले रे रानी 2 साल में आ जाए सारा आ हो मेरा अनु खोजे भतार के गली गली भतार में दूसरा घर में चल का देनी होता का परमा इहे लुरिया लक्षण तो ना के लूरोसन हम अकेले अबला मारी पर हम कुछ बोल दो तो जानतो ना का हम बमला बाहर आ गइल बा आ पूरा हम खातिर गाना घुरे किने गइल बा तारे बमला बाहर नहीं गइल का गइल बा उन्हें करा करे मनोहर करे लहले लुते कौन मनोहर रे और अभी नरा पके घर में जन बा गइल बा पीतल लगरता तो पूरा हम बा टाम रह गइल बा का मनोहर के घर कौन हरे भोसरी वाला को ता रानी कब्बो नामदार में काला लागोता हमार के छोड़ के दूसरा से पट गेला बा मार छोड़म ना तो के। अरे भौजी हो काथे कहीं हमारा लभला किस थैले बा। अरे नजर न के करो लग जाए हुस्न के कोटी में एगो नेबुआ 2-4 गो मिर्ची लटकाला चोरी में। जल्दी काटी बुझाई ना। देखो भौजी कौनो तारा चीज के कमी होई काम में तो बोली ह ठीक ना आ ना जी रौरा जहिया लाइल में तहिल त हमर काम कुल आसान हो गइल बा। बतालू कि राती राती साला मैं चरी काट देता नि तार आए आ दूसरियों देता नि गाय भैंस तब का तो 1 गिलास तो दूध हो तो पियता नी 1 किलो वाला में उतना हम करत तनी त 1 गिलास दूधो से गोइनी आए अभी तो दूधो से गनी 1 गिलास हमार दूधवा कम परत रहे मत लागना। अरे बच्चे काहे अरे मनोहरा तोर माई के भोसरी छिनरी रे लखली हम पमला के पटा लेलू देखा कितना एकरा के हीरो हैंडसम हम बनानी जिए के खाए के चले के सिख पटैलू पटू अरे खेलवाड़िया हम पटाइले बनी रे मार बस ठीक हो जे का करता रे तोर माई के दुआरिया पर का करता कैसे जाए रे ओकरा बिरिया एजी कैसे रनी एजा का करे इहे हां बॉम्बे हां हमरा खाती ये बॉम्बे दिली बा
पैसा कॉल पे देबे ले छिना रे अब पैसा महीना में मिलेला आयो भौजी कपड़े लगा ना बाड़ू हमके बचाए वाली खान थल पे रे दुगवा ना खान थल पे चल चल गोर हाथ पकड़ हमरा गोर हाथ पकड़ माफ घरे कर गिरले घरे घरे माफ कैसे करब तो जाके गिरबे ना तो आई हो रमा जा हमारा घरे में तो भतर कहां बारे भतर काटी हम पटाए पर ढोल के चटवाए बकरे से हमार भतार तार में नहीं थूक के होत चल बर्दाश्त जाई नहीं क्यों करो यही कुल के चलते यही कुल के चलते ज्यादा दूसरा मेहरा कह रहा है पड़ता रे अबे लगे कौन को उड़ जाए तुरंत ही उरे के जो तंगाई होता रह से हम तंगा जन जौने ह भैंस टांग ले अबे खीस बरी तो तांग तो तना नंगाई ना गाना आई हो रामा खेल कड़ी आई कितना मारते भर सक बेटा हुआ भाग के हमरा के ही आई रहल हां ना जो खेल कड़ी लेके गोलिस तो जो